आस पुजाई सखी लाला मिली वियो सुनो मुखे यार मिली वियो सुनो मुखे यार मिली वियो। अॼु त पंहिंजे दर्द में को कलामड़ो ॿुधाए। इश्क लगई त पोइ पुछंदो तां कीअं रोइबो आ कंहिंजे प्यार में, कीअं रोइबो आ कंहिंजे प्यार में, कीअं रोइबो आ कंहिंजे प्यार में। थी अकेलो संसार में धक लगई त पोइ पुछंदो तां कीअं रोइबो आ कंहिंजे प्यार में। वाह यार वाह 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 यार वाह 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 दा वाह। गुलाम मुर्तज़ा, लगे थो त तुंहिंजे सीने में भी वॾो दर्द लिकल आहे। अॼु तूं भी कोई दर्द जो दास्तान त ॿुधाए। हाँ दोस्त ॿुधायूं था तव्हांखे। देर करे छो था यार अचो नथा सारल हो को मौजा बचोड़े दी देर करे। इनखे मज़ो चखायूं था। बाबा तू सही तो चई, ये घणो मथे ते चढ़ी आन। फोन कढी ॾेखारे त मज़ो। हाँ पुट, फोन करे इनखे मज़ो था ॾेखारियूं। हेलो, मां दिलावर थो ॻाल्हायां। हींअर पहुचण जी कयो त इन्हनि खे मज़ो चखाइणो आहे। जल्दी पहुचण जी कयो। लिया पुट त हलूं, असांखे को ॾिसी न वठे त सॼो कमु इन्हनि कयो आहे। तो सामने अचना खबर भी पवई। पोयां हमलो करे सुठो ढाए के दो विरोध। ओन में तवाए तो पेर ड्राई निकरी वञो त मुफ्त मार थी दो मुफ्त। भाड़िया
टाइगर जे इहा ॻाल्हि आहे त अचो मुंहिंजे गॾु। असांजा साथी मारे पंहिंजे मौत खे दावत ॾिनी आहे, मरण लाइ तयार थी रहे। सूबेदार शहबाज खान सुठो हिन में तई तो पेर ड्राए न त मुफ्त मारजी वेंदे। सूबेदार ही तोखे हमलो वॾो महांगो पवंदो। खान अॼु तूं असांजो अघु झले पंहिंजे मौत खे दावत ॾिनी आहे, मरण लाइ तयार थी रहे। गुलाम मुस्तफा तोखे त कबीर खान जे इलाइक़े में मौत छिके आयो मौत। कबीर खान अॼु ताईं अहिड़ी गोली न ठही जो गुलाम मुस्तफा जे सीने में लगे। बाकी तो चला मौत बन जावा मौत। मुस्तफा भी कद निजामा था। मुस्तफा इतने ही बीर हो चवाए तो शेर खान तू छा चवंदो हाणे? मौत जो ॿियो नालो शेर खान। अॼु तोखे ख़बर पवंदी त मौत छा थींदो आहे। मौत जी ख़बर अॼु तोखे पवंदी, मरण लाइ तयार थी रहे। अॼु निजाम हिते तोखे पंहिंजो मौत खणी आयो आहे मौत। छो त तोखे ख़बर न आहे मौत जो ॿियो नालो शेर खान आहे। अचे थी जोरावर अॼु तोखे हिते मौत खणी आयो आहे। गुलाम मुस्तफा अॼु हिते मौत खणी आयो आहे मौत। गुलाम मुस्तफा ऐं मुर्तदा इनके तो मैं एलो चक्कर सेखारींदुमि जो जिंदगी भर ये कभी खान के याद करता। मां चवाए तो मुर्तदा हिते ही बीहो, अॻिते हिकु कदम भी न वधाई जाए। जे अॻिते वधे त सिधो ई कार सूं सीने में ठोकींदो मां। कभी खान सां टकर करे त मौत खे आवाज़ ॾिनी आहे, मौत खे आवाज़। छो जो तव्हांखे ख़बर न आहे कभी खान जो गुरूर जे गुस्से में जे खत्म करे छड़े। मरण लाइ तयार थी वञणे। शेर खान आहे त शेर पर लिकण जी कर वञे न नुक़्ते में मारजी। तो निजाम ईशा के पाले निजाम निजाम बडेरे कभी खाने जो खानदान सिद्धा जमीन में दफने जाते तभी असांजो हैरान रखो तो माई जल्दी असां सां निकिरण जी कर।
तव्हां ही छा था चओ? अरे असांखे ज़मीन लिखी ॾे। ये हरगिज़ न थींदो। जंहिं ज़मीन ते मुंहिंजो मुड़ुसु ऐं मुंहिंजा बच्चा कुर्बान थिया हुजनि उहा ज़मीन मां तव्हांखे लिखी ॾियां। इहा तव्हांजी भुल आहे। अरे हे कैदी खान सां थी ॻाल्हाए साम्हूं आस्ते ॻाल्हाए त जबल न मथो फेराए विझई। मां चवां थी निकिरी वञो मुंहिंजे घर मां। मां चवां थो काम करो न कर। अरे बचो किने भाई लाइ तैयार थी ज़मीन लिखी थी ॾे न। हा मारे छॾे मूंखे। और तव्हांखे खुटो ॾेई ये मुल्क खे तो ॿुधायां। हण गोली मारे छॾ मूंखे। ज़मीन तव्हांखे कॾहिं न मिलंदी। शैतान ठोके गोली हुक्म खपे तुंहिंजो भाउ। बियो बियो भजी भजी सखी पिया आहियो। भागो कमदार बि अलाए काॾे हले वियो। हुनजो शैतानी दिमाग़ आहे का न का टल कढी छॾे तो भॼण जो को मौक़ो त मिली वञे हा न। उहो बि अलाए काॾे। या माल बि मुड़ुस ते ईंदी आहे मुड़ुस सी मुंहुं ॾींदासीं। अथा वॾा कमदार बि अलाए काॾे हलियो वियो का न का टल ॾसे आहे छो त हुनजो शैतानी दिमाग़ आहे लॻे थो असांखे बि टल सां माराईंदो। वॾा वॾा हाणे कमदार ई पचर छॾियो न आयो न हाणे ॾसो सिर कीअं बचायूं। ज़ोरावर खान तूं सही थो चए वाकई तूं सही थो चए। हाणे कमदार वञी धूड़ वञी पाए। हाणे इहो ई सोचणो आहे त असांखे पंहिंजो पाण कीअं बचाइणो आहे। हाणे मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो। ॿई बीठा आहियो हाणे टई ॼणा हितां हर को हिकु हिकु ची निकिरी वञे। जेकॾहिं हितां टई गॾिजी हलियासीं न टई बाबा मारिजी वेंदासीं। अदा गैबी खान सफ़ा सुस्त थी पिया तोसां शेर खान साणा शेर खान छो त शेर खान पाण शेर आहे शेर कंहिंजी परवाह न आहे कंदो। मौत जो ॿियो नालो शेर खान आहे। हुननि सां बि ज़ुल्म कयो आहे हिते त लोड़ींदासीं न। आदा वॾा तूं सच थो चए। आदा वॾा मां हाणे हीअं थो निकिरां। ठीकु आहे दा मां हाणे हीअं थो हलां। राज सफाई तुकी लग खैर त आहे बीजा कंदार कजा चक्कर मुस्तफा राबी कढती ख्याल सां कमदार फुटजी न वञे तूं टल सां हिक सूर पढ़। ये गेबी खाना का मतलब गेबी खाना है। बराबर है तो के मौत जी निंड समारे में बाकी तुझा बफायर अञा जीअर आहिनि शेर खान शेरू ऐं गेबी इन्हनि खे बि जल्द ख़ुदा जे हवाले कंदुमि। गुलाम मुस्तफा इन्हनि खे बि जल्दी निंड सुम्हंदासीं मौत जी। अदा गुलाम मुस्तफा इनखे मौत जी निंड सुम्हारीसीं। हाणे हल साल हुन गेबीअ खे हुन छेड़ूअ खे ॾिसूं भलिया। लॻे थो
हाँ गैबी खान और जोरावर मरिया सॼी मिल्कियत जो मालिक मां पाण हूंदुमि छो त शेर खान शेर आहे शेर कंहिंजी परवाह न आहे कंदो मौत जो ॿियो नालो शेर खान हूंदो आहे ऐं ॻोठारनि खे बि टांटा ॾींदुमि सारियूं हित हूंदियूं उर्मिन खे टाटा गैबी खान बि लहे कंदो हो हाणे त वॾो ई पाण हूंदुमि न गैबी खान मरियो ओ जमाल सॼी मिल्कियत जो मालिक मां पाण हूंदुमि कुर्बिन खे बि टांडा ॾींदुमि पपी जा राकारियूं वठंदुमि हो जमालो लॻे थो त मुस्तफ़ा पहुची विया मुंहिंजी ॻाल्हि ॿुध सॼो कम हिन मार गैबी खान जो थी भाउ जो कसम थी क़ुर जो मुंहिंजी माफ़ कर तोखे माफ़ कया हा मूंखे माफ़ कर न तूं माफ़ी जे लाइक़ न आहीं गुलाम मुस्तफ़ा सॼी शैतान जी मार भाउ गैबी खान जी मूंखे माफ़ी ॾे बेली कसम थी क़ुर जो कलंदर लाल जो कसम थी मूंखे माफ़ी ॾे तोखे माफ़ी ॾे तोखे माफ़ तव्हांखे न माफ़ कयो मुर्तज़ा आदा यो वञे ई थो वॾेरो तूं हेॾो वॻो वठेसि मां हेॾो वॻो वठांसि इनखे विच रस्ते ते ख़तमु करणो आहे आदा वञ केतिरो भॼंदेड़े हेॾो मां थो अचांसि होॾो वधा वॾो अथसि हितां बची निकिरंदो कॾहिं बि न गैबी खान केतिरो मौत खां भॼंदे मौत तुंहिंजे साम्हूं बीठो आहे साम्हूं छो त गुलाम मुस्तफ़ा मौत जी सूरत में थी आयो अथई तुंहिंजो अॼु आख़िरी ॾींहुं हुयो ॻोठ जा मौसूम ॿार मारण सवला स्कूल में वञी ॿारनि खे थो मारे स्कूल जा ॿार मारण सवला आहिनि ॿार सवला आहिनि डॉक्टर मूंखे माफ़ कयो मूंखां ग़लती थी वियूं आहिनि जेके ग़लती ॾोह इहे कराया आहिनि सभु वॾेरे गैबी खान कराया आहिनि मां मञा थो मूंखां वॾियूं ग़लतियूं थियूं आहिनि गुल असां त तुंहिंजो मौत बणिजी आयासीं मौत जेकॾहिं तूं भाइरी थो करणु चाहीं न त पोइ तूं असांजो भाउ पुट अगरि जे तूं भाउ थी आयो आहे न त असांखे तुंहिंजी भाइरी क़बूल आहे बाक़ी ये मिल्कियूं असांखे न खपनि असां हिन मिल्कियतुनि ते सिर कुर्बान करे छॾींदा आहियूं ऐं सिर वठण बि ॼाणींदा आहियूं कॾहिं इहा ॻाल्हि चाची ऐं चाचे खे सम्झ में अचे हा त इहे असांजा खून न थियनि हा बेगुनाह मुड़ुस न मरनि हा इहो वॾेरो गैबी खान असांखे सियासत करे न वेड़ाया त छा असांखे ही ॾींहं ॾिसणा पवंदा सोट ॾिस सोट अॼु उहे माण्हू कोन्हनि न चाची आहे न चाचो आहे न अबो आहे न सोट आहे सभु विया पर मिल्कियत उहा हिते ई पई आहे
पुट जेकॾहिं इहा ॻाल्हि पहिरियां सोचियो हा छा वॾेरो असांखे सियासत करे विड़ाए हा न हरगिज़ न सही आहे जी हाणे बि आज़ीम वञी ऐं भाउ थियण आयो आहे त वक़्तु अञा बि परे कोन्हे ठीकु आहे ईअं ई था कयूं अचो सुट तोखे न मारिया मौत जे मुंह में मौत खां भॼजे मौत तुंहिंजे साम्हूं बीठो कारे तुझे तेरा के राज कुठाहिन मरा दे मस्ताना मूवी जाम दिठाहिन कारे तुझे तेरा के राज कुठाहिन मरा दे मस्ताना मूवी जाम दिठाहिन जदे अची असां दे जनाब नयूं मोहते आओ निकाब तो सा थोड़ा प्यार विरहाइण आहिन ओ असांखे न माण्हू माराइण आहिन हे असांखे न माण्हू माराइण आहिन कारे तुंहिंजे तिर के ई राज पुठाहिन मरंदे मस्ताना मूं बि जाम ॾिठा आहिन जॾहिं अची असां ॾे जनाब नयूं मोह ते आओ निकाब तोसां थोरा प्यार विरहाइण आहिन हो असांखे न माण्हू माराइण आहिन हे असांखे न माण्हू माराइण